छोरा हार ना जाइए ना, सारी उम्र दबकी रहोगा, ले देख ले। भाभी, हार ना जाइए। भाभी क्यों नहीं बोले तो? हाँ। ले, जीत गया। ए भाई, इसका मतलब यो है, तेरे ऊपर राज इब यो करेगा। यो जो कहेगा ना, वो मानेगी। माँ, चाहे कोई जीतो, राज तो भाभी का ही रहोगा। अच्छा, एकली भाभी तै सार लेगी तू? हाँ, सार लूंगी। जब सासरे तै आऊंगी ना, तेरे तक भाभी ही देवोगी। ले, देख ले बेबे, मन्ने नू बेरा हुंदा, तेरे सासरे जाण की इतना तगाजा लाग रहा है, तो रोहित का गैले ब्याह कर देंदी, तू आपणे चली जांदी अर या उरै आ जांदी। अच्छा, एक खर्चे में दोनों खर्चा काढणा चाहवे तू? वो तो मन्ने बेरा है, तू चारों कूणा लाके जाओगी म्हारी। अरे तेरी भाभी मेरे धोरै बिना बूझे दे देगी तीळ तने? अच्छा, तेरे तै बूझ के देवोगी? अरे भाई, चिंता ना करे, इब हम जीवां सां, हम अपणा आप देख लेवांगे। इसका क्या करूं? इसने पिरा दे। कर ले बेटा। चलो, ए, तू इसने भीतर ले चल, मैं इसमें तुलसा में घाल के आऊँ हूँ इसने। जा बेटा। अरे तू तेरी भाभी ने ले जा, मैं तो आपे उठ ल्यूंगी अर तुलसा में पाणी घाल आऊँ यो। जा भीतर ले जा। ए बेबे, तुलसा में नहीं, गा के खुट्टे पे सिड़ाया इसने। इस रुमाल का क्या करूं? रुमाल यो तो आपे खुल जाएगा, वो कांगना खोल्या करे, वो दिया खुलवा तेरा। और सुन बेबे, किसका खुट्टा ने पूज के आवांगे, आजकल धर्म सै, तने बेरा खुट्टा सिड़ाण जावांगे, अर न्यू कह दे म्हारे तो टूणे टोटके करगी। ए ठीक सै बेबे, सिड़ा दे तू। और आपणे तुलसा में दे देंगे। भीतर चल। जा बेटा। ए, इतने वो कोमल, हाँ। चा बना लिए बेबे इतने। हैं? हाँ। हेलो। हाँ। फोटो कैसी लगी? फोटो तो बढ़िया आ रही है, फिर अच्छी लागण का फायदा क्या होया? क्यों? अच्छा, मन्ने छोड़ के तू औरां के जाके बैठ गई। यार, तन्ने सारी कहाणी का बेरा, मेरी कितनी मजबूरी है, और तन्ने बेरा है, यो ब्याह मैंने मेरी खुशी खातर कोनी करया। तो मेरा तो उजाड़ दिया ना। कित उजाड़ दिया? बता, आज भी मैं तेरे ते इतना ही प्यार करूँ हूँ। अच्छा, उसके नाम की मांग में सिंदूर और हाथां में चूड़ी, और फिर नू कहे मैं तेरी सूं। बेशक उसका नाम का हो, लेकिन प्यार मैं तेरे ते ही करूँ हूँ। अर तन्ने बेरा है, ब्याह मन्ने मेरे बाबू की इज्जत खातर ब्याह करया है। अर गाम में कितनी इज्जत है मेरे बाबू की, बेरा तन्ने। अर मेरे बाबू फांसी खाण चाल रहा था, ठीक सै, न्यू बोल्या ब्याह नहीं करया ना बेटी, तो मैं मर जाऊंगा। तो मेरा क्यों जी फूकण लग रही तू? मैं एक बात बता ने, मेरे बाबू की इज्जत खातर मैं कुछ भी कर सकूँ। मैं मेरे बाबू तै बहुत प्यार करूँ हूँ, और प्यार मैं तेरे ते भी करूँ हूँ। घूंघट क्यों उतार दिया? गर्मी लागे है, देखी पसीना। मन्ने कपड़े चेंज करने हैं। तो फिर कर लिए, आड़े धरे हैं, पूरी रात अपने धोरे। पूरी रात है? देख, मेरा हो रहा सिर में दर्द कसूता, मन्ने कपड़े चेंज करके आराम करना है। सर का दर्द ठीक हो जाएगा। मन्ने तेरे ते कह दिया ना, मन्ने बस नहाना है। मैं देखी, पहला तंग हो रही हूँ, उड़ै ब्याह में लड़ाई माच गई थी। मेरा ताऊ दारू पी के आ गया था और उड़ै बहुत जुलूस लिकड़ लिया, ठीक है। अरे तो यार, ब्याह में तो लड़ाई ही होया करे, नू कहा करे, जब तक ब्याह में लड़ाई ना होए, इतने रंगे ना जमे। और तू खामखाई टेंशन ठा रही है। टेंशन भी ना ठाऊं के? तन्ने बेरा है, उड़ै सिर फूटते फूटते बचे सै। अर आधी बात तो मेरे धोरै आई भी कोनी। अगर सारी बात आ जांदी, मैं तो चक्कर खा के पड़ जांदी उड़ै। होई थी माँ तै बात, किम्मे कोनी हो रहा, सब किम्मे ठीक सै, टेंशन ना ले। टेंशन क्यां तै को लेऊं? मन्ने बस इब नहा धो के आराम करना है। अरे तो नहा लिए, आज सुहागरात है अपनी, बता किसी बात करण लाग रही है? बेरा है मन्ने अपनी सुहागरात है, लेकिन इन ब्याह की रस्मां तै मैं जमा तंग आ रही हूँ। मेरी देही दुखै है, ठीक सै, फिर मन्ने आराम करना है। यार, उन रस्मां में के तो मैं भी लिकड़या हूँ, थक तो मैं भी रहा हूँगा। बाकी कोई ना, तेरी मर्जी, कर ले आराम। ठीक सै, तो मैं नहा लूँ। नहा आ। बता, छोटी छोटी टेंशन ली लागी, बावली लुगाई। ले, सारा काम राजी खुशी निपट गया सै। किसे नै कोई चिंता नहीं, क्या है बात की? अरे, थारे हिसाब तै राजी खुशी निमट गया, पर मन्नै जो टेंशन रही है, उसका तो तमनै अंदाजा भी कोन्या। क्यों, इसा के हो गया देवर? क्यों, हो क्यों ना गया? मन्नै भाई तै न्यू कही थी, भाई, यो सारा लेण देण तन्नै निमटाणा सै, अर वो ब्याह में भी ना आया, देख। देवर, तेरे तै बात करी थी ना तेरे भाई नै, अर तेरे तै समझाया भी था। उड़ै कोई ट्रांसपोर्ट में घपला माच रह्या सै, 2 करोड़ का मामला सै, इब वो उड़ै तै छोड़ के आ जाएगा तो कुण संभालेगा? अर सारी जिम्मेवारी उनके कंध्या पे। सही है। घर की तो कोई जिम्मेदारी होती है कोन्या। तो के बात होगी? फंस रह्या है ना तो आ जाता, बेरा तो है आपनै, सारी हाण गैल ना पड़्या करो। अरे ओ बावली, यो गाम का काम सै, छह नै टोक्या हूँ। टोक्या तो सै, उन छह नै नू तो कोनी बेरा, अगले के जी नै के बिचरी होगी। 2 करोड़ थोड़े होवै हैं के, नुए कोनी कमाए जांदे। और वो माणस भी ठुआ राख्या सै, जिसनै घपला करया सै। अपणा तो ब्योंत भी कोनी इतणा, अक तड़कै भरणे पड़ गए तो भर देंगे। बिना सोचे समझे बिटोड़े से मुंह में तै कुछ मत काढ्या कर। अरे बावली, भाई का क्यों नाम आओगा, क्यों भरेंगे हम, जब चोर पकड़ रख्या? मेरी तो बात तन्नै जहर बरगी लागै है। कदे नू कह है, हाँ स्याणी, आज तो ठीक बात करी है। आजकल किसा जमाना चल रह्या है, सच्चा आदमी फंसै है और झूठा, झूठा लिकड़ ज्या है। डट जा, डट जा स्याणी तो। जो आदमी इतना बड़ा एम्पायर खड़ा कर रह्या है ना, उन्नै न्यू भी बेरा सै कि यो किसा सै। अर कोई भी अपणे ईमानदार आदमी नै बिजनेसमैन खोवै कोन्या। देख ले, ऊपर कोनी आण दे, इसकी तो, इसकी बात ऊपर रहणी चाहिए। देवर, चिंता मत करै, ये 15-20 दिन की बात सै, आ लेंगे वे। मैं देख लूंगी, कुण से चार चांद अलग तै लगा देगा, वो भी आड़ै खाटें तोड़ेगा बैठ कर नै। बैठ जा, कड़ै खाट तोड़ै सै वो बेचारा, आवै सै एक रात रुक गया, दो रात रुक गया। ए बेबे, इसकी तो नुए चाली जांगी। चल, वो थोड़े से है ना, वो तिल तागे हैं, वो बंधवा बंधो के टिकवा दे, और जिसके देणे हैं, वो लाडू लूडू बांट आ एक बार जाके ना। ले बेबे, गाल का तो मैं काम करके आऊंगी। जाणा था कहीं। छोरी कड़ै जागी? ब्याह कोन राखी वा। अरे, उसकी खुद की बाहणा की बात कर रह्या सै। अच्छा, बाहण भी हो के? अरे, एक काम करिए, जीजी हार के दो दो सूट फालतू बांध दिए, राजी होकर जाएंगी, सारे नेग टेले दे दिए उके। अर के मैं भाड़े तोड़े के एक 5-1 हजार रुपये पाँच पाँच दोनुआं नै दे दिए। तो इस तरह कह है, जणू तो मेरा बाबू बैंक में लाग रह्या है, अर वो तिजोरी की चाबी, वा मेरे ही हाथ में है, काढ काढ पकड़ा दूंगी मैं। मैं तेरली गांठ ना छुड़वाता, अर ना न्यू कहता तू अपणे घर तै ल्या के दे। अरे अपणे सैं वे ल्या के दे, मेरे मत दे। काढ ले, तन्नै ना धर राखे हैं। देख, मेरा तो क्या है, एक तो इसा भुलक्कड़ हो रह्या है, ब्याह ब्याह का चाह में, छोरा का ब्याह के हो गया, वा नई चौधरण के मिलगी, थप्पे लगवा के कत्ती मसां में हो रह्या है बेबे। सच्ची है। देखो, नू भी याद कोनी, अगर रुपये तन्नै धरे थे। मन्नै इसा क्यां तै लागै, जणू जळण लाग रही सै। अम्बे। हाँ। मैं सुसरी का पिट्ठा मारूंगी। हम जब दोनों देवर भाभी बैठ जाए ना, ठीक है, तो वो पतंगे लागे रहे। ना, ना देवर, देख, या बात ना कहो, मेरे खातर किमे नहीं कह रही। हाँ। नई चौधरण खातर कह रही सै, समझ एक बार बात। पतंगे लाग गए मेरे तो, जा उड़ै चल्या जाइए ना, इसका गैल चल्या जा, ठीक सै, मैं तो काम करूँ सूं। कर ले, कर ले। चाली जागा। ठीक सै देवर, या तो बावली सै। ठीक सूं मैं तो। अम्बे, जी को लाग रहा, तेरा भी को लाग रहा। कोई बात कोनी, आ जाऊंगी मैं, फिर है ना, थोड़ा टेम लगेगा। हाँ, पूछनी भी तो पड़ेगी ना। भाभी। हाँ, ठीक सै तो। हाँ, किसके बिना जी कोन लागे तेरा? या तो मेरे चाचा की छोरी थी, तो ये साथ पढ़े हाँ, साथ खेले हाँ, तो या तो आवेगी। अच्छा, फिर जी लागण ने इसी के बात होगी, 2 दिन तो तन्नै आई न होए हैं। बेरा प्रीति, मन्नै 2 दिन होए ब्याह ने, मैं के करूँ, अगली के याद आ रही है। ठीक सै भाभी, चल छोड़ इन बातां ने, मन्नै तेरे तै एक बात करनी है। हाँ बोल, के बात करनी है? बात न्यू थी, जो आपने मेरे ते सूट दिया था ने, उसका सलवार का कपड़ा जमा ए थोड़ा है। थोड़ा सा? वो तो 5 मीटर बताऊँ थी। 5 मीटर कोन्या भाभी, बेरा है, लांडी सी पजामी बनेगी, अब मन्नै अच्छी ना लगती। तो कोई बात कोनी, तन्नै पसंद नहीं आया ने, अगर वो पूरा कपड़ा नहीं है, तो संदूक की चाबी दे दूंगी तन्नै, ठीक सै? जो तेरा जी करे ने, वो सूट काढ लिए। ठीक सै भाभी। और उसमें सारे नए नए सूट हैं, कोई 1100 का, कोई 1500 का, कोई 1000 का, न्यू लगा ले, 1000 तै कम सूट एक भी कोनी। तो मैं तो महंगा तै महंगा है ना, वो ही सूट लेऊंगी। कोई ना, एक के तो मेरे ननद है लाडली, इब न्यू बता, इसने थोड़ी नाट सकूं हूँ मैं। फिर नाटे तो क्यों होगा, वो तो लेऊंगी, भाई ने कह दूंगी नहीं। भाई ने कहने की जरूरत ही कोनी, जो तो भाभी तने आपे दे देगी। फिर के करण लाग रहे हो थामी? मैं तो बस ये वो चाचा की छोरी का फोन आ गया था, ये बर्तन साफ करूंगी। ठीक सै, थम कर लो, मैं भी पढ़ लूँ। ठीक सै, न्यू बता दे तने शाम ने के खाणा है। शाम ने फिलहाल किमे कोनी खाणा, और खाणा होगा ना तो बता दूंगी। सब्जी कोनी बताओ के, फिर न्यू कहोगी काल की ढाल भाभी तने मेरे ते पूछी कोनी। दाल ने छोड़ के किमे बना लिए, मैं तो वो ही खा लूंगी। मैं न्यू कहूँ दाल खाया कर, बहुत बढ़िया है तो। मन्ने कोनी अच्छी लागती। चल ठीक सै, तेरे भाई पै ना मटर पनीर मंगवा लूंगी, आज वो बनाऊंगी। ठीक सै, और पढ़ ले नीत करके, नौकरी लागणा सै। ठीक सै भाभी। ठीक सै। हाँ, तो कोई बात ना, चौधरण भेज दूंगी। तो थारा चौधरी गाम जा रहा है, हमने भी तो काम रवे है। किसी बात करो, देखे, ओड बड़ी थारे धोरे हुई है, इब जा आड़े नहीं छोड़ोगे तो इसका जी क्यूकर लागेगा? ए बालकां की ढाल रो ना। ठीक सै चौधरण, हाँ मिला ले जाएगा तो कोई बात ना, भेज दूंगी, पर तड़के ही भेज दियो फिर। चल ठीक सै, मैं करूँ हूँ बात। हाँ ठीक है, ठीक है चौधरण, एक फोन और आओ है। इस एसी ने कम चलाया करो मम्मी। क्या हो गया? 8000 बिल आ रहा है। ए भाई, गर्मी में तो एसी ही चाल लेंगी। ठीक है, गर्मी भी तो इतनी पड़े सै, देख क्यूकर पसीने में भीज रहा है। मन्ने न्यू कही थी शाम ने भर आइए रे, तन्ने भी दोपहर में जाणा जरूरी है के? कह तो सवेरे सवेरे चल्या जा, जब तू सुत्या कोनी उठदा। कोई ना, देणा था, दिया है। अच्छा, तू इन बातां ने छोड़, वो तेरी सासू का फोन आया था, जाके ना रिमा ने मिला ल्या और तड़के उल्टी ले आइए गैल। 5 दिन आई ने सारे हुए हैं, मिला ल्या, के हो गया इसा उड़े? अरे के हो था रे, वा री तेरी सासू, अर इसने फोन करया होगा, अक मम्मी मेरा जी कोन लाग रहा, 2-4 दिन उड़े बुला ले। इब इनके ये खसमाने चालेंगे, बाकी कोई ना, 2-4 महीने हो जाण दे, फिर देखां क्यूकर जाओगी। हमने यो एक काम थोड़ी ना सै। ए माँ, मैं कोन जांदा, इसका भाई घर ने ठा लेने पड़ा है, उसने कह दे वो ले जाएगा के। अरे कोई बात कोनी, इब तू न्यू बता, तेरा साला आओगा, ठीक है, इन्हें ले जाएगा, या उड़े 1 महीना नाम कोनी लेगी आण का। और तू गैल की गैल ले आइए, रात रात रुकिए, और जै न्यू कहें 2-4 दिन और रुक जा, तो कोई जरूरत नहीं है। न्यू कहा करे, सासरा में है ना, जमाई जम बन ज्या है 2-4 दिन में ही, तो कोई जरूरत नहीं है। और करड़ा हो के ना कह दिए, न्यू कह के तो मेरे गैल आज ए भेज दो, और जै नहीं भेजोगे ना, तो न्यू कह अपनी ना आड़े ही राख लियो, आपे ना गैल भेजेंगे। मन्ने तो लागदा कोनी आओगी या। अरे आ जाएगी, आ जाएगी। ये चोचले होया करें इनके। बेटा पुगाणे पड़े हैं, ये तो रस्म रिवाज हो हैं। महीना में तन्ने बेरा है, जब मेरा ब्याह होया ना, मैं महीना में 50 बार भेजदी थी मेरी सासू ने। जद न्यू कहा करदी, कोई ना बेटा जा, जी कोन लाग्या इब, पाछा जी लाग जाएगा। ठीक सै, चल खड़्या हो, और मैं पैसे धेला दूँ हूँ, और अपना मिठाई का डब्बा ले जी, काजू कतली ले जी, कदे कंजूसी दिखा दे। ना, गाड़ी कर ले जा। ठीक सै, किमे 2,500-3,000 रुपये लागेंगे, वो लाग जाएंगे। नया नया सही बस सासरे में भूंडा लागेगा। आजा। बेटा, तू इतना रेस्ट कर, हम बाजार जाके आवां हाँ। रेस्ट? रेस्ट का क्या मतलब होता माँ? करो जाण की तैयारी, मिल लिए, फेट लिए। करांगे बेटा तैयारी, हम एक बार बाजार जा आवां। के ल्याओगे तो बाजार ते? मन्ने घर ने जाणा है। अड़े सामान दुवाण खातर कोनी आया मैं, मिलाण खातर ल्याया था इसने। बेटा देख, घरां आई है, मैं किस तरह भेज दूं इसने? इसी के तावळ है, रात तो काट ले। जद घर ते चाली जिद कही चाल्या था ना। तो मन्ने सामान दुआ के ल्याओ माँ, ठीक सै, मैं कोन जाऊँ मैं। बेटी घर आई है बेटा, इब कुछ तो दे के भेजूंगी इसने। के कहेंगे अगले, इतने दिन में आई है, के लेके आई थारे घर ते? माँ, वो मैं तो न्यू कहूँ था, थोड़ा तगाजा था, राज का ही नाम लेके आया था। के बात बेटा, तने तो घणा ही तगाजा हो रहा है। ले मेरी बात करा तेरी माँ ते, मैं बात करूंगी उसते। खेत में लैंड टेकणी माँ जी, मेरी माँ टेकैगी, न्यू बताओ। कोई बात नहीं बेटा, घर आया है, आराम ते लेके जाइए, इतनी तावळ नहीं मचाया करे। जाऊं तो आराम। कोनी बोलण की माँ का आगे है ना। के गलत बोल्या हूँ बता? तू खामखा की जिद बांध रहा है, तू कहना डट जा, जा जे, के बिजली पड़े है के? बेरा नी के धर के भूल के आ रहा है। ठीक सै, थोड़े तावले आइयो। ठीक है बेटा। कहण देवो तो साथी चालूं। ना, के करोगे आप, दुखी हो रहे हो गर्मी में, लौट जाओ, हम ही चाह आवांगे। चल माँ। राकेश ने ले जियो फिर, आराम तै गाड़ी में चले जाइयो। ठीक सै। ठीक है बेटा, तू आराम कर, हम आए बाजार जा आवां। रीमा, रीमा। हाँ, के हो गया? के टाइम हो रहा है? तैयार कोनी हुई बती? के बात है? तैयार हो कित जागा? घर ने कोन जाणा के? मैं कोन जाऊं इब्बे। और कद जागी? रात रात की कही थी। 2 महीने तो डटूंगी मैं। 2 महीने? हाँ। माँ। एक दिन होया सै, माँ ने के करेगा बुला के? घणी स्याणी ना बणै, ओड़ हाथ का मारूंगा। क्यों? मैं तो डटूंगी। क्यों रोला कर रख्या? सवेरे का नाम लिया था आपने, इबे 2 महीना का नाम लेण लाग री, के मतलब होया? फिर क्या हो गया, घर आ रही, डट जा। फिर तो एक काम करो माँ, इसने घर ने राख लो। इसी बात ना होया करे बेटा, इसका घर सै, महीना 2 महीना रह सके है या। मेरी माँ उड़ै रोटियां ने दुखी हो रही है, जिद्दे ब्याह करया था, इब इसने तम आड़ै राख लो। अच्छा, तन्ने तेरी माँ का दुख दिख गया, मेरी माँ दुखी हो रही, वा ना दिखदी? कोई बात ना बेटा, बालक सै, जिद करे लिया करे घरां रहने की। 1.5-2 महीना नहीं तो कम से कम 15 दिन तो छोड़ दे इसने। माँ, आपकी सारी बात सिर माथे है, लेकिन या मन्ने उड़ै कह के आ जांदी ने तो कोई दिक्कत कोन थी, जबान होया करे। उड़ै कह के आऊं और ने, तो ल्यावै कोनी और आड़ै। एक्शन। तो मेरे तो नू समझ में कोनी आ रही, मैं मेरी माँ ने जाके के जवाब दूंगा? उसने हाथों हाथ ही कही थी यार, सवेर हो ली। जवाब के देगा? 15 दिन तू डट जा आड़ै। तेरे दिमाग में किमें बड़ रहा है के? सही। काम उड़ै तेरा बाबू संभालेगा। बाबू रहा। ठीक सै, जा हूँ। चला जा फिर। ले, आणा हो तो आज ही, अनी टाल कर दी, कोई जरूरी नहीं। यो के मतलब सै? यो ही मतलब सै, इस ढूंढ ने संभाल ले कि उसने संभाल ले, के संभालेगा? देख ले माँ, इतने दिनां में तो नू आई थी, सोचूं थी घर ने जी लागेगा। कोई बात ना बेटा। अब फोन का के गोली लगा रखी है? ठा भी लिया कर इसने कदे टाइम पे। हाँ तो ठा लिया, बोल। कित है? आ ली, गेट में हूँ। गेट में हूँ। के बात है? फोन पे फोन करी जागा, नू ए सबर कोन करा, आण लाग रही, डट जाऊं। अच्छा, तन्ने नू भी बेरा होगा कि आपां कितने दिन बाद मिले हां? एक दिन ना काढ्या करता बिना मिले मैं। हाँ, मन्ने बेरा है, इतने दिन हो गए, फिर आगी ना इबे। तो फिर आगी तो कौन सी तैं पाड़ दी? अरे यो के सांग सलीमा पहर रख्या है? के बात, सूट पहर रख्या है? यो सूट सै? मेरे गैल रहा करती ना, कति टिप टॉप रहा करती। के बात है? अगला किब सै के ना? तेरे गैल ही रहना है, ये पहर लूं जींस। इतना छोह में क्यों आ रहा है? मैं तो नू सोची, मखा इतने दिन बाद मिलांगे अर प्यार तै बतलावैगा। लेकिन हाँ, क्या ना? गम्फी भर लूं मैं तेरे। कर ऐसे बावली बात। इतना छोह में क्यों आ रहा है तो? छोह में आऊंगा। देख। मेरी होकर तू और किसी की है। वा तो मेरी मजबूरी थी, मेरे बाप के कारण मन्ने ब्याह करना पड़ा। तेरा बस रहण दे, मन्ने मजबूरी मत गिणावै तू, ठीक सै? सारा बेरा है। देख, मेरी बात सुन, ये मैं उन्हें छोड़ के आ गई हूँ। मैं बेरा है किस तरह आई हूँ, झूठ बोल के आई हूँ, नू तो मन्ने आण भी ना देवै थे। अरे मैं ना जाऊँ ओड़ै कती भी उल्टी, ठीक है ना? मैं क्यूकर मान लूँ? मैं ना जाऊँ इबे, कह दी जब तेरे ती। बता दी है, एक तलाक, उड़ै चली नहीं जागी। कोनी जाऊँ। और पहले रात थारे बीच में कुछ होया तो नहीं ना? देख, बेरा तन्ने उस बात का तो, मजबूरी होगी थी मेरी। और के? हाँ, जिस्म तो उसका है, आत्मा तो तेरी है। तन्ने बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ सूं, तन्ने इस दिल ते कोई भी कोन काढ सकता। पक्का ना? हाँ पक्का। ये भी गुस्सा ने थूक दे, ठीक सै? प्यार तै बतला ले, फिर घर तै फोन आ जाएगा माँ का, कितनी देर होगी तन्ने गई ने। ठीक सै। और हाँ, कुछ ना कुछ बहाना मार के डेली मिलण आवैगी। ठीक सै, इब आड़ै पाछै मन्ने टेंशन कोनी मिलण की, आ जाया करूंगी। दिक्कत तो ओड़ै थी ना, ओड़ै तन्ने बेरा है, घर तै बाहर पैर भी कोन धरण देवै थी। अर बात भी लुक लुक के करूँ थी। ले वा, कुआं ननद आ जाए, कुआं सासू आ जाए, अर कुआं वो गेल गेल ठीक सै। सांस ए ना लेण देवै थी उड़ै। अरे समझूं सारी बात मैं, इब किते खाण पीण चालां? चल देख ले, इब भी हांस्या नहीं, एक बारी हांस दे, फिर जो खाणा हो खा लिए। चल। के रहा फिर, परिवार किसा था? परिवार बहुत बढ़िया भाई। चलो, बढ़िया हो गया ये तो। घणे खानदानी आदमी है, इज्जतदार आदमी, और वो भी बोलचाल के भी कति नरम। ठीक सै, इसा ए चाहिए। मेरा भाई किसा है, उसका मुंह में बोले कोनी, उसका तो इसी एक खटाव होएगी। ना, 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 बहुत बढ़िया हिसाब किताब मिल गया। चल, ठीक सै। तू एक बात बता। बहू कोन्या के, पाणी भी ना लेके आई? ले, मैं प्रीति ने कहूँ। प्रीति, ए तेरे बाबू खातर एक गिलास पाणी ले आइए। प्रीति ने कब है, बहू कित गई? वो गाम जा रही सै, उसकी माँ का फोन आ गया था। अच्छा। तो फिर न्यू बोली चौधरण भेज दे, और रात रात खातर भेजी, मखा बेटा मिला ल्या, रोहित भी गेले जा रहा है, आ जाएंगे थोड़ी देर में ही। मन्ने कही थी मखा बेटा आ जियो टाइम सर, पर इब टाइम में देखिए दोपहरा हो रहा है। कोई बात ना। ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। अरे, मैं भी न्यू सोचूं था, मखा ले गए गवाए दो चार दिन और रुक जाता, तू भी उड़ै दो दिन लौट आमता। हाँ, कर दे। सासरा में इतना अच्छा ना लाग्या करे है छोरा। मैं तो थारा कई कई दिन रुक जाया करता। रुकेगा, तेरा तो घी शक्कर लाग रही थी ना उड़े की, और फिर ऊपर तो सालियां का इतना हंसी मजाक है, तू क्यां लिकड़ा था उड़े तै? ठीक है स्याणी, कई रिश्ते तो म्हारे अपने आप खत्म हो गए। जै दो भाई हो जा तो बुआ खत्म, और जै भाण भाई हो गए तो मौसी खत्म, ताऊ खत्म, चाचा खत्म। बस के होगा आगे बेरा ना। अर रही बात रे, तू क्यों मुंह लटका रहा? तेरी सासू ने बुरा ना घाली के? ओहो, इसी बात कोनी होगी। एक आधी साली सपटी ने इस तै बात कर ली होगी, हंसी मजाक कर दिया होगा, वो इस तै उठे कोनी, रोतड़ा तो सही ही हो। फिर तू न्यू बता, वा रीमा सीधी कमरा में चली गई, के बात है? बड़े बुढ़िया का आशीर्वाद भी कोनी लेना होता के? उसकी माँ ने इतना भी ना सिखा रख्या उस तै? आशीर्वाद तो जद लेगी जद घर ना हो। के मतलब? आई कोनी वा? कोनी घाली उसकी माँ ने। क्यों? बोली हफ्ते का आड़े रुक के जाइए बेटा। अरे तो इसा ढीला मुंह क्यों छोड़ रहा है? कोई बात ना, हफ्ते में आ जाएगी। वा भी बालक सै, उसका भी बेचारी का जी और सा हो जाएगा, रुक के आओगी एक हफ्ता। हाँ, ठीक है बेटा, कोई ना, रुक आण दे हफ्ता क में, आपे आ जाएगी। के माँ, के आ जाएगी? भाभी आ रही थी जब जी लाग रहा था इस घर में, इब उल्टी फेर छोड़ आई। अच्छा। इब या दो दिन तेरी भाभी रुकेगी, उस तै पहले तेरा जी नहीं लाग रहा था जब तू म्हारे धोरे नहीं रह थी? मुसीबत में तो रहना ही पड़े। हैं? हैं के? मुसीबत है? और के करूं, और कित जाऊं फिर? एक काम कर लियो स्याणा, इसका रिश्ता देख दियो, इसने भी इसकी काटो रांद आड़े तै। मैं तो को जाऊं ने। तो छाती पे मूंग दलेगी वो। आड़े तेरा कवार कोठड़ा ना चिणवावां, ब्याहवांगे तन्ने भी। ना बाबू, मैं ब्याह ना कराऊं। हाँ, तो मन्ने भी कोनी करवाया था, तू भी ना करवाइए। तो एक काम कर, चाय बना ले थोड़ी सी। यो देख क्यूकर पसीना में भीज्या है। जा। ठीक सै, बनाऊं। वो एसी चला के थोड़ी देर बैठ जा। जा कर ले आराम। जा आराम कर ले। जा। मैं तो कदे ना रूस्या, कदे तू गई जब। क्यां ना रूसा था? तेरा तो घी सा घल जाया करदा, आच्छी रांद कटगी, हैं? चाहे मैं दो महीने ना आंदी। छोरे का देख, सुनू तो माँ मर रही हो। वो जमाना दूसरा था, इब दूसरा है। ब्याह होंदी है, our new सोचे हैं, जणो दूसरा तो कोई बड़ा ही नहीं करना है। हम ही हम रही जावां। जमाना खोटा आ रहा सै आजकल। तने के लागे है, आ जाएगा? आवा क्या तो कोनी, जरूर आओगा। तेरी बात तो नू लागे है, जणा माँ का गुलाम हो, कोनी आता। मैं न्यू कहूँ, बेशक माँ का गुलाम हो, लेकिन आज ऐसी बात कर रखी है उससे, वो आवे ही आवे। अच्छा रे। हाँ, हरी बन आण पे है। टेंशन ना ले, इसे घड़ी की बाट मैं देखण आ रहा हूँ। आज इसका खेल खत्म कर देंगे, सारी टेंशन दूर हो जाएगी। आ गया, आ गया, आ गया। मैं छुपूं। रुक जा जल्दी। तन तो लोकेशन भी इसी देखी, आड़े के करे बता? लोकेशन कितनी बढ़िया रही। मैं तो घर नै आ जांदा। घर नै ठीक कोन्या था। क्यां तै? क्यां तै के? बाहर सही है। मेरा जी कोन्या लाग रहा तेरे बिना। जी ना लाग रहा तो फिर चाल घर नै, उड़ै माँ भी बाट देखण लाग रही तेरी। तो चालांगे तो, माँ भी आ रही है, इस नहर तै परै नै किल्ले हैं अपणे। माँ भी आ रही है? हाँ। फिर बताई भी कोनी माँ नै। देख, ये किल्ले हैं नहर के पीछे, अर ओड़ै काम लाग रही सै। तो फिर चाल ना माँ धोरै। तो चालांगे तो, इबे के तावळ सै। अच्छा। मर गया के? ए, कोई हो जाएगा। मर गया? और के? चल, चल, आजा। हाँ भाई, हाँ यार, खाद तो चाहिएगा, जमींदार नै खाद ना चाहिए, या के बात हुई? ना, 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 दो नहीं, इब के चार कट्टे दिए भाई, चार कट्टे बिना कोन्या बात बनती। सारे किल्ल्यां में भाई सधती कोन्या, चार दे दिए भाई, भाई है ना, चार कर दिए इब के। हाँ, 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 ठीक सै। क्या हो गया, क्यों ढीला मुंह छोड़ रही है? रोहित कल शाम नै गया था अर इब ताईं घर नै नहीं आ लिया। फोन करूँ हूँ तो फोन स्विच ऑफ है। ना वो न्यू बता के गया अक माँ मैं किते जाऊँ हूँ। तेरा भी उन्नै दूध पीता मान रही सै, बालक सै, चला गया होगा यार दोस्तां धोरै, किते बैटरी वैटरी खत्म होगी होगी फोन की। के 3 घंटे में चार्जिंग खत्म होगी होगी फोन की? 100% बैटरी राखै सै वो। और छोड़ तू सारी बातें, जिन यार दोस्तां के धोरै जा रहा होगा, के उनके धोरै चार्जर कोनी, अक फोन कोनी उनके? फोन भी राखते होंगे। ना तो घणी टेंशन ले, ना मन्नै दे। अरे इसा भी तो होया करै, मान ले ये आजकल अलग अलग ढाल के फोन हो रहे सैं, किसे का किसा चार्जर, किसे का किसा, ना मिल लिया हो। अर रही बात जै घणा कालजा पाटै सै, तो ठा कै वो अपनी बुआ धोरै ही बत्ती जाया करै, उड़ै फोन करके पता कर ले। फिर आप आला में रिचार्ज कोनी के? ना, क्यों ना, ले, मैं करूँ हूँ। हाँ, हेलो, सुरेंद्र। अरे बेटा, रोहित आ रहा है के? ना आया? भाई, वो और तो किते जाया भी ना करै, तेरे धोरै आया करै। यो भी नाटै है। तेरे भाई आले छोरे धोरै करूं? हाँ, करके देखियो। तेरे भाई का नंबर सै, उस पर देखूं के बेरा उड़ै जा रहा हो। हाँ, राम राम, राम राम, राम स्वरूप। ठीक सै? घर बार राजी? अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो तेरा भाणजा आ रहा है के रोहित? नहीं आया? और कित गया होगा भाई? ये भी नाटै है। मैं कहन लाग रही रे, वा इसी बहू चाल के गई है, यो छोरा घरां नहीं बड़ता। वा ठीक था, गैल गैल आ जावै तो, घर तै बाहर गया ही ब्याह पाछै, जमा नहीं जाया करदा। अर इब देख ले, आण दे, उसकी टांगां नै काटूंगी मैं, अर बीच में ना पड़ जाइयो, पहले बताऊं हूँ। अरे बावली, बराबर के बालक पै हाथ ना ठाया करै। हाँ, बराबर के बालक टेंशन दे दे, उस टेंशन में मेरे किमे हो जाएगा तो, तेरे किमे हो जाएगा तो? अरे माँ बाप का तो जीवन टेंशन भरया हो, या समझ में जब आवै, जब अपणै औलाद हो ले है, पहले ना आती। तो उसकै दो चार ना लागेंगे ना, इतना वो घरां कोन टिकै। ठीक सै, वो फेर चाल के जावैगा, फेर किते फोन बंद कराएगा। इसे लफंडरां में बैठण लग गया, इसके फोन भी बंद आण लग गए। किसे, जो धोरै यार दोस्त आया रे, किसे का नंबर सै? मेरे धोरै तो कोनी। प्रीति तै बूझूं हूँ मैं, उस तै पूछूं, दिखा। प्रीति, ए प्रीति, कड़ै गई है? किसका बाज रहा है? हेलो। हेलो। हाँ जी। हाँ जी, कौन बोल रहे हो? जी, मैं तो प्रीति बोल रही हूँ, आप कौन है? भाई, मैं थाना में तै बोलूँ था, एक बार तेरा पापा हो या तेरी मम्मी हो, उससे बात करा। कराऊं जी। बाबू, बाबू। हाँ। आइयो एक बार। क्या हो गया? फोन आ रहा है थाने में तै, करियो बात। हाँ। हेलो। हाँ जी, मैं थाना में तै बोलूँ था। हाँ जी। नहर में एक लाश मिली है। हाँ। और जो आपने फोटो दी थी ना, उसमें इसकी शिकल मिला है और एक दो प्रूफ भी हैं इसके, जिस तरह घड़ी होगी, अंगूठी होगी। तो एक बार आप आ जाओ और तो कन्फर्म हो जाए। हम इस सरकारी अस्पताल में आ जाइए उरै। बाबू, बाबू, माए, माए। ए, के हो गया? क्यों किलकिलावै सै? जी काढ दिया कती ए। माँ जी, तेरा कोनी, मेरा लिकड़िया जाण लाग रहा है। के बात होगी? वो थाना में तै फोन आया है, अर बाबू तै बात करी, अर बाबू फोन काटे बिना ही चल्या गया। अच्छा, तो हो सकै है रोहित पा गया हो अर उसनै ल्याण खातर गया हो। चल, या तो भगवान नै सुण ली। मेरा तो काळजा मुट्ठी मार रहा था। छोरा नै आज 4 दिन हो गए गया नै, कम तै कम भेद तो पाया। आ जा, तू एक काम कर, तू कुछ मीठा बणा ले, उसकै खीर पसंद है, खीर चढ़ा ले, ठीक है? अर मैं आटा गूंद दूं, चूरमा बणावांगे। ठीक है माँ। चल। मेरे तो न्यू समझ में नहीं आंदी, मेरे तै बिना बताए कित्ते नहीं जाया करदा यो। यो नहर पर गया क्यों? क्यों गया? इसनै तो पाणी तै बहुत ज्यादा डर लाग्या करता। क्यों? मेरे तो दो आंगल की बहू सै, वा आवैगी जब बेरा कोनी कि मैं क्यूकर संभालूंगी उसनै। मेरा तो संसार लुट गया। मत रो बेटा, चुप हो जा। संभालो जी आप अपने आप नै, और इस छोरी नै भी संभालो। मन्नै क्यों छोड़ के चले गए? मैं आपकी बाट देखूं थी, कद लेण खातर आओगे? मन्नै भी अपणे सेती ले जाते। माँ, क्यों होया? देखो, तेरा बेटा कितना मरा। ना बेटा। माँ, मन्नै छोड़ के कोनी जावै। मेरे तै वादे करे थे इसने। क्यों छोड़ के चले गए? साहब, आप न्यू क्यूकर, किमे बात होगी के? भाई, मन्नै तो कुछ कागज कार्रवाई करनी थी, तो मन्नै सोची चालां, इनके साइन चाहिए थे, इन्हें रिपोर्ट लिखवा राखी थी ना, तो मैं तो उस सिलसिला में आया था। अच्छा, अच्छा, गुमशुदगी की रिपोर्ट कर राखी होगी ना? हाँ, हाँ, हाँ। क्लोज हो गया जी म्हारा तो। मेरा शेर सा बेटा सुआ दिया आंगन में। दाग तो आ लेण देंदे, रिश्तेदार आण लाग रहे हैं। अब ये फाइल ठा के आगे, म्हारे हाथ कोनी कांपेंगे के इब साइन करते आणी? देखो जी, म्हारी मजबूरी है, म्हारे ऊपर भी ऊपर तै प्रेशर है, साइन तो करवाने ही पड़ेंगे। मैं समझ सकूँ थारी मजबूरी। भाई रे, क्यों चल्या गया तू छोड़ के? तू तो न्यू कह्या करता कि तेरा ब्याह मैं यो करूंगा, वो करूंगा, न्यू ल्याऊंगा। क्यों गया रे? हम किसके सहारे रवांगे? तन्ने एक बार भी शर्म ना आई? हैं? किमे तो गड़बड़ है, मन्ने किमे करना पड़ेगा। ना तो इसमें व्हाट्सएप, ना कॉल हिस्ट्री। हेलो। हेलो। जी, आप थाने तै बोलो? हाँ जी। वो जी, मन्ने आप तै मिलना था। मेरे तै मिलना था? हाँ जी। किस सिलसिला में? जी, वो मेरे भाई की डेथ हुई थी, उसके बारे में आप तै कोई बात करनी है। तो थाना आ जाओ ना आप। ना, ना जी, मैं थाने ना आ सकूं। आप पार्क में मिल लो ना किते। देखो जी, ऐसे पर्सनल हम किसी से मिल नहीं सकते। जी, आप मेरी मजबूरी समझो, मैं न्यू थाने में ना आ सकती, और मन्ने मिल के आप तै बात करनी है। चल ठीक है, बताओ कित आणा है? जी, वो पार्क में आ जाइयो आप। ठीक है, मैं पार्क में आऊँ। ठीक है जी। ठीक है। बेबे, इब बहू ने ना ही भेजेगी तो बढ़िया रहेगी। के करेगी वा आड़ै? न्यू तो बता दे मन्ने। उसकी हालत मेरे तै देखी कोनी जांदी। अपना तो उल्टा आओ कोनी। इसकी भी क्यों जिंदगी खराब करां? घरां जाओगी, उड़ै सहेलियां में रहवैगी, थोड़ा सा और सा मन होवैगा। आपां ने तो सारी उम्र रोणा है। देख लेंगे, ठीक है, देख लेंगे। देखणा के है? माँ, के कहूँ थी? मैं न्यू कहूँ बेटा, तेरे बाबू तै बात कर ली, तू थारे घरां जा। इब आड़ै रह के करे भी के गी, क्यों तेरी जिंदगी के गैल हम खिलवाड़ करां? वो तो उल्टा आवे कोनी। ना माँ, थमने छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊँ। जाणा तो पड़ेगा बेटी, अर ऊँ भी एक तो सारी उम्र का सवाल सै। तेरे बाबू तै मन्ने बात कर ली, किते न किते रिश्ता देख देगा, अर तन्ने ब्याह थ्या के घाल देगा। ना माँ। न्यू है, एक आधा बालक होंदा, उसके सहारे जिंदगी कट जांदी। इब तेरे गोदी ना आंगली, ब्याह नै होए कै दिन है, तन्ने क्यूकर राखूंगी मैं? ना माँ, रिश्ता तो मैं करवाऊँ कोनी, लेकिन तू कहवै है तो मैं घर नै जा आऊंगी 4-5 दिन। ठीक सै, वो तेरा बाबू बैठा है बाहर, बाट देखदा होगा तेरी। तू जा। हाँ, ध्यान राखिए तेरा। जा। के करूं? रिश्ता? और के करां? तू सोच के देख, अपणी बेटी होंदी, उसके गैल न्यू बण ज्या, तो फिर के कर दे? सारी उम्र छाती पे बिठा के राखी जा के छोरी? बात तो तू ठीक कहण लाग रही सै। जब अपणे ऊपर बीते है ना, जदे बेरा पाटै है माणस नै, अक के दुख सै। तू चिंता ना कर, तेरे हर सुख दुख में मैं तेरे गेल खड़ी सूं। थारा ही सहारा है बेबे, इब रह भी के गया, मेरी तो दुनिया उजड़ गई। एक तो छोरा था, वो ही राम ने खोस लिया। बेरा ना कौन से पाप कर राखे थे जो या सजा मिली। इसतै अच्छा तो मन्नै ठा ले रे। ये न्यू कह्या करै, बाप चल्या जावै, माँ चली जावै तो ठीक सै, बेटा की अर्थी का कंधा देण ती आणी कितना बोझ हो जाया है उसमें। वो कंधे टूट ज्या हैं। समझूं सारी। काफी टाइम लगा दिया। नमस्ते भाई। नमस्ते। के बताओ थे, दिखाओ। जी, वो मैं न्यू कहूँ थी, यो मेरे भाई का फोन है, इसमें ना तो व्हाट्सएप और ना कॉल हिस्ट्री, सारी डिलीट हो रही है। तो फिर इसमें हम के कर सकां भाई? किसे फोन आला ने दिखा, वो देखेगा इसमें कॉल है। मेरे भाई के गेल किमे न किमे गलत जरूर होया है। देख भाई, इसमें हम कुछ नहीं कर सकते, फाइल क्लोज हो ली है। प्लीज सर, कहो तो मैं थारे पैर पकड़ लूंगी। ना, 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 ना। लेकिन मेरी मदद कर दो। चल ठीक सै, मतलब फोन नंबर बता तेरे भाई का। ठीक है, तेरी मम्मी ने पापा ने बता के आई है? मैंने किसे तै कुछ ना बताया जी। जै उनतै किमे बतांदी तो उनकै टेंशन हो जाती, और बेटा पहले ही जा रहा है। मैं ना चाहूँ कि माँ बाबू और टेंशन में रहवे, इसलिए मैं बिना बताए आई हूँ। चल ठीक सै, तू रो ना, और मेरे तै मिलने की भी कोशिश ना करिए, मैं इसकी कार्रवाई करूँ, ठीक है? ठीक है जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, ठीक है, कोई ना। बाहर आ। साहब, आप के करो खड़े? तू उरे के करे? तू भी उरे नै आ। घणा ए नहा लिया नहर में, अर घणा ए नुहा दिया तने। तै के सोचा, मन्ने बेरा कोनी? कानून के हाथ बहुत लांबे हैं। मैं समझा कोनी। जेल की तैयारी कर ले, सारी समझा दूंगा। साहब, हमने करया के है? जेल में जाणा के बाद में थमने सब बेरा पाट जाएगा, थमने करया के है। हमने किमे कोनी करया साहब। हाँ, तन्ने तो किमे करया ए कोनी, इतनी भोली ना बने। बस सीसीटीवी की रिपोर्ट, फोन की कॉल डिटेल, 49 फोन आ रहे हैं। वो तो फोन मन्ने भी करे थे तो। साहब। के साहब? अरे इतनी बेरहमी तै मारया करै आदमियां ने, थमने तो फांसी होनी चाहिए। अरे जितनी मेरी कोशिश रहेगी ना, तो थमने फांसी दुआऊंगा। फांसी? ना साहब, पैर पकड़ूं थारे, माफी करवा दो म्हारी। माफी की बात थम करो हो? अरे जिब कोनी सोची थमने? अरे जिंदा जी परिवार थमने सारा मार दिया, थोड़ी बहुत भी दया नहीं आई थमने। साहब, मन्ने तो पुलिस तै घणा डर लागे है। ना साहब, माफ कर दो, गलती होगी म्हारे पे। कोई ना। साहब। गलती तो मैं सारी माफ कर साहब। दूंगा। फांसी करवाऊंगा थारी, मेरी जितनी चालेगी इतनी। साहब, छोड़ दो ना। चल, आगे नै हो ले, आगे नै हो ले। लेडीज पुलिस बुलाऊंगा, आगे नै हो लेगी तू कोई एक बार। ना, ना साहब, इसने मारया था, मन्ने कोनी मारया। मन्ने मारया था? हाँ। किस खातर मारया था? तेरे खातर। मेरे खातर? और के? तन्ने तो कही थी, अगर इसने मार देंगे ना, तो सारी हाल घल जाएगी। अर मैं तो नाटी थी कि एक ना एक दिन आपां पकड़े जावांगे, लेकिन है ना, घेटी तन्ने पकड़ी थी, अर नहर में डुबो डुबो के मारया था मेरी आंख्यां के सामने, मैं तो चली गई थी। अच्छा, हाँ। के बोली, तेरे तै घणा प्यार करूँ हूँ, तेरे तै दूर ना रह सकती, उसने रास्ते तै हटा दे। मैं प्यार कोनी करूँ थी, या बात तो तन्ने कही थी। साहब। झूठ बोला साहब ये, और मेरी कोई भी गलती कोनी, मैंने कुछ भी कोनी करया सच में। अब मन्ने ले जाओ, अरे बेवजह, तन्ने तेरा पति ही मरवा दिया। ना, मन्ने मेरा पति कोनी मारया, इसने मारया है। वा तो मन्ने बेरा किसने मारया, सीसीटीवी रिपोर्ट सारी बोलण लाग रही है। तो साहब, उसमें देखो, मैं तो आराम से खड़ी थी और मैं तो छुटवाऊं थी, फिर ना, ना, इसने मार साहब, दिया। फोन करके इसने बुलाया था, मेरे बुलाया तो कोना था। सारी सल्ले घल जाएगी। मन्ने बुलाया था, फिर क्यों आया था? मन्ने हेलो। कही थी, मेरा आदमी मार दिए। हाँ जी, थाना में आ जाओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मुजरिम पा गया, आ जाओ। साहब, मेरी सासू ने ना बताइयो, मेरी सासू तो मन्ने जिंदे जी मार देगी। हाथ जोड़ूं मैं आपके आगे। तन्ने सासू कोनी मारे, मारे तो तन्ने कानून का। घिसड़ा घिसड़ा के, आगे नै हो ले। चल।